धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो। और कदी बेकार नी जावे, क्योंकि कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाए। ध्यान से सुनिएगा, चाय पीते रहे, आराम से सुनते रहे आप। कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाए, अरे 100 कोसां पीछे धरे मिले अगाड़ी। क्योंकि घर में चार हीरक हाली ले आओ ना, वे कदी बेकार कोनी जावे। चार पतणा हला कर लिया घर में तो बेकार कोनी जावे, चार हाली गुदड़ा ज्यादा कर दां तो बेकार कोनी जावे, कणी मेहमान आ जावे। तो बतावे आपणी कमाई कदी बेकार नी जावे। आज ई जागण में बैठा हम, भगवान का भजन सुण रिया, तो आ कदी बेकार कोनी जावेली जागण के, हाँ, यहीं बैठ गया रे, एक रात खोटी कर दी, हालो रे घरां। भजन करियोड़ो, दान दियोड़ो कदी बेकार, ई धरती पर दो चीज बेकार कोनी जावे। गाड़ी, घोड़ा, कपड़ा, लत्ता, मकान, महल, मालिया, लेणा देणा, सब चीज है, सब जगह चोखी है, लेकिन दो चीज कदी बेकार नी जावे, एक तो भजन करियोड़ो, एक दान दियोड़ो। एक हुळो कोनी लागे, सब चीज के उदय आवे। आज सुणियो के आज तक भजन करे जगह उदय आयगी, सुणियो कठी दान दियो जगह उदय आयगी? कोनी आवे। ये दो चीज माथे सरकार टैक्स नी लगावे, पूरी गवर्नमेंट खप जाए ना तो भजन माथे और दान दियोड़ा माथे टैक्स नी लागे 18.5%। दो चीज री चोरी कोनी वे, एक तो भजन की रे एक दान की। दो चीज रो बंट कोनी वे, दान को और भजन को। हगो भाई जमी जगह हूँ बंट कराई, ठांव ठीकरा हूँ बंट कराई, गायां भैंसां का बंट हुजे, आटो लूण को बंट हुवे, लेकिन भजनां को कदी बंट कोनी हुवे। आ कोनी के राते गुदर में चार भजन हला हुण आयो, दो भजन म्हारे खाते में। सब चीज को ट्रांसफर हुवे, लेकिन भजनां को कदी ट्रांसफर कोनी हुवे, दान को कदी ट्रांसफर कोनी हुवे। इसलिए आज धरती माथे दो ही चीज बचोड़ी है, भजन और दान। बहुत पवित्र चीज है। दो घड़ी भगवान का गोविंद बोलो, गोपाल बोलो, दो भजन भगवान का सुण लो आप। कोई जरूरी नहीं है मैं गाऊं ज्यूं आपने गाणा आवे, मैं बजाऊं ज्यूं आपने बजाणा आवे, कोई जरूरी कोनी। आ कोनी भजन, भजन हला आवे। महात्मा केवे, थे तो गावणिया घणा ही होरा हो ना। महात्मा केवे, भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। यार कह कबीर सुणो भाई साधो, बीच में नींद ले जका हाव होरा। मैंने पूछो कठे? बैकुंठ में हूता। घरे ठोके माछर, आइन पड़गो भाई कठी मोटोड़ा कूलर कने। आगो वे तो हवा ऊंधे। हाँ तो जाला और ठोकी। मैं कोनी कहूँ, जमाना कहता है। जर महात्मा समझावे कि तुलसी राम नाम जपते रहो, भजन, ढोलक बजाणो, झींझा बजाणो आवे नी आवे, कोई दिक्कत, टेंशन नी लेणो, मने बजाणा कोनी आवे, ओम जी कहो भजन करो। नी बजाणा आवे तो ही भजन हो सके। तुलसी राम नाम जपते रहो, रीझ भजो चाहे खीझ। अरे धरती में पड़िया उगेला उल्टो सीधो, बाजरी की मुट्ठी भर फेंकां ना खेत में, एक एक दाणो उग्या करे। आ थोड़ी है तीखा तीखा घूंटा ऊंचा करां जण बाजरी उगे। दाणो तो फेंक्यो जो सब उगणो है। जागण में बैठगा, हाजरी मंडणी शुरू होगी आपणी। अबे भगवान लिख रियो है, किती जेवां बोली, किता भजन करिया, किता छावां रा कोप पिया, किता जर्दा खाया, किता गुटखा खाया, सब लिख रियो है। बी मालिक रे कने सब जणा रा खाता घाल्योड़ा। जर महात्मा लोग समझावे, नुगरा नर को संग नहीं करणो, तिरिया चंचल जात रो। जागण में आया तो चोखे आदमी रे जोड़े जार बेहो। कने पड़ोसी ने देखो कुण है? आड़ोसी पड़ोसी रो थोड़ो चयन करे, क्योंकि रेल में बेवां तो ही होचां, कने पड़ोस कीको है। आठूं बेंगलोर जाणो वे 36-48 घंटा को सफर वे जण पहली पड़ोस ने पूछां, भाई सा किसो गांव थारो? बे कहे, नहीं, म्हारो गांव तो थावड़ो है। जर बीरी हेंद पिछाण काढां, थावड़ा कने किसो गांव? बोले, नरसिंह बासणी। तो म्हारी भुआ दियोड़ी सा ढाणी पर है। यूं नेड़िया की काढ परी हेंद पिछाण, 2-4 घंटा में तो एड़ा घुल मिल जावां, क्योंकि आपां ने सफर 48 घंटा को करणो है। आपां ने सफर 48 घंटा को करणो है। यानी उणी रेल में जे आपणे पड़ोस में कोई बेईगो वे, कियो गांव? मेरा गांव पश्चिम बंगाल है। बीं हूं पछे घणो ई चारो काढांगा, थोड़ा आगा ही रखा, बंगाल रो है, जाण पिछाण कोनी। तो सबसे पहले अपनी जाण पिछाण देखे, अपना पड़ोस केड़ो है, आपां बैठा किण जगह, जगह रो बहुत बड़ो फर्क पड़्या करे। क्योंकि धोळो कपड़ो पैर बाजार में जावां ना, तो आपां ने कोई बैठण को केवे, धोळो कपड़ो पैर बाजार में जावां, कोई पूछे, काका बैठो, काका थोड़ा बैठो हथाई में, तो बी हथाई में बैठण हूं पहली आपां जगह देखां कि जगह माथे गंदो कचरो तो नहीं पड़्यो, जगह माथे कोई गुटको थूक्योड़ो तो नहीं है, के ज्यूं किड़कार पड़ जावां, बिजली पड़े ज्यूं। नहीं। बी जगह ने फूंचां, साफ करां, फूंक देवां, यार जगह साफ नहीं रही तो अखबार बिछावां, यार पछे बीरे माथे धोळा कपड़ा पैर बैठां, क्योंकि धोळा कपड़ा माथे कांई लाग जावे? दागो लाग जावे। अब समझो, एक 500 रुपया रा धोती जोड़ो पैर बाजार में जावां, जो अखबार बिछावां, यार फूंका देवां, यार कई ताल रा साफ करां, एक 500 रुपया रा कपड़ा रो इतो जतन करां, यार लाखों रुपया रो, करोड़ों रुपया रो शरीर है जका में 35 रुपया री शीशी कूड़ां, 35-40 तानसेना कूड़ां, फाक्या फाक्या जर्दो दे। आज तो धकलो पूड़ी पाछे कांई मांग ले, आज एक पूड़ी रा दो हिला रा। धकलो तो कहे, जलम जे मर जाऊं, पण थने तो कदी मिराज री मनवार नी करूं। डाकी है जेड़ा हगळी खाईगो। अब वो लाखों रुपया रो शरीर है, जका रे मांयने साहब नाळो बणायोड़ो राखां। जणे महात्मा के बहुत अनमोल आ चीज, आ जकी चीज है ना, बहुत अनमोल है, पाछी मिलने वाली। और शरीर पाछो मिलबा वाळो कोनी है। अब चाहे नरेंद्र जी मोदी आपणा खास है, चाहे मुकेश जी अंबानी अपारा खास है, हाँ, काम अपारो सरकार ऊं निकल सके, लेकिन शरीर अपारो पाछो नी मिल सके, ये नामुमकिन है। जणे महात्मा लोग समझावे, नुगरा नर को संग नहीं करणो, तिरिया चंचल जात रो, खोड़ीला रे जोड़े जार नहीं बैठणो। क्योंकि ज्ञानी कने ज्ञानी बैठे, करे ज्ञान की बात। अर मूर्ख ने कने मूर्ख बेवे, के तो घूसा देवे और कह देवे लात। सुगरा नर तो सीधी बिचारे, उल्टी बिचारे आंधा। एक बाड़ी में भेळा नीपजे खरबूजा न खरबूजा और कांदा। परभाते उठो बेगा अर भजन करो रघुनाथ रो, सुबह सुबह भगवान का भजन करो। या अपनी दादी री उम्र में जकी बैठा है ना, दादी जी री उम्र में जका बैठा है ना, पूछो, आज हूँ 15 साल पहली थे घट्टी मांडता, उण समय भगवान का भजन करता। आ बात आछी है दादी जी? घट्टी फेरता सुबह सुबह, आज हूँ 15 साल पहली घट्टी फिरती ना घर में घट्टी, आ बात आछी है तो एक बार हाथ खड़ो कराओ। हरजस गाती ना दादी जी, हरजस गाता, राधा वेगी वेगी 4 बजे री टेम, खिड़कियां खुलगी राम री। गाता ना, सांवरा ऊंचला मंगरा में मारो खेत, सांवरियो बीजे बाजरो। ये दादियां भजन गाती, आटो पीसती पीसती। क्यों गाती? एक तो माने आळस कोनी आतो, जित्ते घट्टी फेरती, जित्तो आटो पीसती, जित्ते शरीर में आळस नी आतो, तंदुरुस्ती रहती, स्फूर्ति रहती, स्ट्रांग रहतो शरीर। और रही बात, वो भजन गाती दादी, बी दादी रे मुंडा रा वचन उण आटा में प्रवेश होता। यार वो आटो आपणा दादाजी, आपणा पिताजी जीमता, 12-12 घंटा साहब जैसे भी करे ज्यों काम करता, थकेलो कोनी आतो। अबे तो दो बड़ाका लावे जको हाडका तूटे, थोड़ी मनवार करो नी, मनवार घासलेट पी ले। हाँ? बोले, माल चोखो ई कोनी, रोगो रो पी ले, रोगो रो मूंगा में छांटे जको। हाँ, वो माल हकरो, अबीर में कोई मिलावट नहीं है, सीधो पिए जेड़े जावे। हाँ? वा रे भला मिनख 3 घंटा काम नहीं कर सका। क्यों? अपने कने भगवान को भजन नहीं है। चाचा संत साची कहवे मानो, किशनगढ़ वाला भाई साहब, सब जणा चाय ले लियो ना, सभी भक्तां ने दे दो आप। साचा संत साची कहवे मानो उनकी बात को। अरे गोविंदा सन्यासी बोले चेलो निर्मल नाथ रो, राम जी मिल जावे नेछो राखजो सारी बात रो। थोड़ो विश्वास राखजो, ज्यादा समय नहीं है। भगवान का भजन करने का जिंदगी में बहुत कम समय मिलता है। खूब मिले, भोजन करने वास्ते मिले, कपड़ो पहरने मिले, रहने मकान मिले, बैठने गाड़ी मिले, बातां करने हाथाई मिले, और चुगलियां करने वास्ते थामा मिल जावे। हाँ? घणो ही काम धरती माथे है, लेकिन भजन करने वास्ते आज तक कोई कियो कई, ले आज 4 घंटा तने भजन हुणार ल्याऊं। बहुत जोगा मिनख वे जको 4 घंटा आपां ने हाथ ले रहा, आपां ने जो हाथ लाया जका ने धन्यवाद दे दियो कि मने आज भगवान का भजना में लिया है तो। चाल सखी सत्संग में चालां, सत्संग में सदगुरु आसी। और बताया भजन के माध्यम से। हाँ, मूलाराम जी। गंग को नीर तरंग भयो, गंग को नीर तरंग भयो, और को नीर पियो न पियो। जिसके हृदय श्री राम बसे, तू औरन को नाम लियो न लियो। कर्म संजोग सुपात्र मिले, कुपात्र को दान दियो न दियो। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कपटी मित्र कियो न कियो, कपटी मित्र कियो न कियो। बहुत सुंदर चीज लिखी, चार लाइनां लिखी है, जीवन सुधार करे जैड़ी है, चारूं ही बातां। गंग को नीर तरंग भयो, कूप को नीर पियो न पियो। कूप केवे बेरे ने, गंग केवे गंगा ने। गंगा रो यदि पाणी आपां ने मिल गयो, गंगा जल आपां ने पीवणे वास्ते मिले, अर बीने छोड़, अर जो कोई देड़े रो पाणी पियां तो आपां ऊं तो मूर्ख कोई कोनी, क्योंकि गंगा जल ने छोड़ देड़े में बड़िया। गंग को नीर तरंग भयो, कूप को नीर पियो ना पियो। जिसके हृदय श्री राम बसे, तू और को नाम लियो ना लियो। अरे भगवान जिण घर में बैठा है, जिण घर में राम जी बैठा है, राम जी रे नाम ने छोड़ अर जे आपां कोई और नांव लियां, तो राम जी रे नांव सूं मोटो धरती पर कोई को नाम नहीं, क्योंकि